प्रणाम। अरे प्रणाम प्रणाम। काल बा ठीक बानी नु? हाँ हाँ ठीक बनी। हमनी के बहुत दूर से रवा के पता लगावत नहीं है जा। अच्छा बड़ा निमन गीत उत लिखे ने। एगो हमारा है संगे बाड़ी लड़की तनी इनको के एगो कोनो गाना उना वैसन दी कि सुपर हिट हो जावे के तोर मार्केट में। जरूर जरूर कहे ना, जब रुआ आइल बानी और सेवा कइल हमर फर्ज बा। बोली कैसन गीत चाही? बढ़िया में कोनो एगो सुनाई। अच्छा बढ़िया गीत सुनाओ तनी। हाँ है देखे गीत कि काजल मथुरा औरी काशी हई भेष बना के सन्यासी तो खोजो घर ही में सीताराम महाराज पैसा मेरा बा डूबा वाइब का है कुछ के सुनता कितना बढ़िया महाराज ना। अरे ऐसन दी सुपर हिट होके के तोर हई गावला पता मार्केटे और ब्यास लोग के खत्म हो जाई। तो हॉट गीत खले तनी ओ तो बताई ना कि कह तनी कि बढ़िया चाही। हां तो ऊ करे के न बढ़िया घरी कहता ये बढ़िया बा। तो हई सुनी गीत कि जो बन गरम भइल खोली दोन चलिया राजा जी। हां हां ठीक बा। तनी एकरा के गा के खाली पूरा सुनाई कैसन बा। अच्छा अच्छा तो जो बना गरम भइल खोली दोना चोलिया राजा जी तो हमर बिगड़ता देखो हई हुलिया राजा जी। जो बना गरम भइल खोल दोना चोलिया राजा जी। बच्चा बाबा प्रणाम प्रणाम। बाबा वो गीत के तैयारी होता है। यहाँ के कंपनी मालिक हनी कहते नहीं कि ऐसा गीत लिखी कि मार्केट में सुपर डुपर होके। तो तो गीत के तैयारी होता। ई सुपर डुपर गीत बा बाबा आजकल ऐसने गावल जाता, ऐसने सुने के मिलता ना बबुआ। बढ़िया गईबा तो बढ़िया नाम हुई बाबा। ऐसने गुल तो है जितना भोजपुरी में गायक बालो जे मुंबई रहता ट्रेंडिंग स्टार कहता ऐसने कुल तो गावत लोग ना बबुआ। वो बहुत बढ़िया गीत गईले बने बहुत सारा जेकर नाम खेसारी लाल जादू है। बे बाबा वो तो ऐसने कुल गीत गा के मुंबई रहता ना बबुआ। वो फुहर गीत गा के हिट नहीं खन। वो कितना गरीबी और कितना मेहनत कइले बाने हम तहरा के सुनावो तनी ल हई सुना। सुनो तनी ध्यान लगा के गावे नी खेसारी चालीसा। मंगरू चाचा के बच्चा गावे ले बहुते अच्छा। बसली सरदा इनका मत में नाम बा भोजपुरी जगत में। 10 साल पीछे से आवो कथा पे हमारा ध्यान लगावो। कथा के बदली आगे दिशा सुनत रहा खेसारी चालीसा। रोहन गरीबू मंगरू काका बेची के चाना लिट्टी चोखा पोसत रोहन बाल बच्चा। कथा के भइली अब शुरुआत कहतानी असली बात। धीरे धीरे कटल समैया एगो बेटा बनल गवैया। बाटे न लगे एको पाई कह कैसे केसट गवाई। बबुआ के ना करब निराश जब तक ले ही रही सांस। रुपया के तो धइलस निशा सुनत रह खेसारी चालीसा। रुपया पैसा कर्जा लेके गवले गाना सुपर टॉप। कतने के सच भइल फ्लॉप। मन में दुख भइल भारी चिंता मेनू पड़ल खेसारी। गाना गाई की कर्जा भरी नइखे बुझात का हम करी। पैसा मोए डूब गइल सपना सोचल टूट गइल। सोचले मन में एगो बात मेहनत करब दिनों रात। गाइब गाना खींचब रिक्शा सुनत रह खेसारी चालीसा।
कुछ दिन एने ओने धवले किस्मत के अपना जमवले फिर से एगो के सट गवले भाग के पासा गईले जीत के सट भइल सुपर हिट बन गईले ई सुपर गायक मन में सपना बनती नायक गायक से मन बा बनती नायक तबे जाके होती लायक रुपया पैसा जमन कमैले फिल्म एगो शूटिंग करैले साजन चले ससुराल के खिस्सा सुनत रह खेसारी चालीसा जीरो से भइले हीरो हो ले लिहले पे जीरो हो हिट मशीन नाम भइल दुख से होई गईले उबार खुश में जिए लगल परिवार बहुत नष्ट कष्ट भइल तब जाके स्पष्ट भइल असही देखावा लो कलकारी जन करलो गारागारी बाबू परदेसी दीपक दुलरुआ कहे जिंदगी हई धुआं गेहूं के साथे घुनो पीसा खत्म भइल खेसारी चालीसा।